मास पर। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्रीमद् भगवद गीता अध्याय 17। अर्जुन क्यों हे कृष्ण, जेके शास्त्र जी विधि त्यागे, फकत श्रद्धा सा यज्ञ कनता। तिनजी हालत कहिड़ी थिए थी, सात्विकी राजसी या तामसी थिए थी। श्री भगवान जो दे धारण जी टिन प्रकारन जी श्रद्धा, सात्विकी राजसी ऐं तामसी थिए थी सा बुद्ध। हे पार्थ, श्रद्धा हर कंहिंजे अंतकरण मूजिब थी थिए। ही पुरुष श्रद्धा मां बणियो आहे, जंहिंजी जहिड़ी श्रद्धा आहे उहो अहिड़ो ई थो थिए। सात्विकी श्रद्धा वारा देवन खे पूजनि था, राजसी राक्षसनि खे, ऐं तामसी मनुष्य वरी भूतनि प्रेतनि खे पूजनि था। जेके दंभ अहंकार काम राग मोह ऐं अभिमान वारा आहिनि, उहे शास्त्र विद्या जे उबतड़े घोर तपस्या कंदा आहिनि। जेके शरीर में वसंदड़ भूतनि, शरीर मन ऐं दिलनि ऐं अंतकरण में वसंदड़ मूंखे बि कलेश ॾियनि था, उहे अज्ञानी आसरी सुभाउ वारा, जेके ॿियो कुझु बि सम्झनि नथा। सुभाउ मूजिबि खाधो बि सभिनी खे टिन प्रकारनि जो प्यारो लॻे थो। अहिड़ी तरह यज्ञ तप ऐं दान उन्हनि जा न्यारा न्यारा थियनि था। आवर्जा बुद्धि बल तंदुरुस्ती सुख ऐं प्रीत वधाईंदड़ रस वारा सणभा खाधा, स्तर रहंदड़ ऐं मन खे वणंदड़ खाधा, उहे सभु खाधा शांति खे प्यारा आहिनि। कौड़ा खट्टा खारा बिल्कुलु गरम तेज़ रुखा साड़ींदड़, दुख चिंता रोग ऐं पैदा कंदड़ खाधा राजसीअ खे वणंदा आहिनि। अधपका बेसवादी बांसी अपवित्र खाधा तामसीअ खे प्यारा आहिनि। जेके यज्ञ फल जी इच्छा खां सवाइ विधीअ मूजिबि मन लॻाए कजनि से सात्विकी आहिनि। भरत कुल में श्रेष्ठ जेके यज्ञ फल जी आस रखी दंभ पाखट सां कजनि से राजसी आहिनि। शास्त्र विधि रहित अन्न दान बिना श्रद्धा खां सवाइ कयल यज्ञ तामसी आहिनि। देवता ब्राह्मण गुरु माता पिता आचार्य ऐं ॿियनि वॾनि ज्ञानिनि जी पूॼा पवित्रता सरलता ब्रह्मचर्य ऐं अहिंसा शरीर जी तपस्या आहे। कंहिंजे मन खे ॾुखोईंदड़ सची वणंदड़ वाणी ऐं स्वाध्याय वेदनि शास्त्रनि जो अभ्यास इहा वाणीअ जी तपस्या आहे। मन जी प्रसन्नता शांती भावना मोहन आत्मनिग्रह पाण ते ज़ाब्तो ऐं वीचारनि जे सिद्धीअ खे मन जी तपस्या चई वई आहे। मथे चयल टिनि क़िस्मनि शरीर मन ऐं वाणीअ जी तपस्या श्रद्धा सां फल जी इच्छा बिना युक्त पुरुष द्वारा सात्विकी आहे। जेका तपस्या सत्कार मां ऐं पूॼा लाइ पाखंड सां कई वञे थी सा बेबका बेजटा फल वारी राशि चई वई आहे। जेका तपस्या मूड़े मन सां पाण खे पीड़े या ॿियनि जे बुरे करण लाइ कजे थी सा तामसी चयल आहे। जेको दान फर्ज़ सम्झी मोट जी उमेद न रखी देश काल ऐं पात्र ॾिसी कजे थो सो सात्विकी दान आहे। जेको दान कुर्की किंझी फल जी इच्छा रखी ॾिनो वञे थो सो दान राजसी आहे। जेको दान बिना सत्कार देश काल ऐं पात्र जो ख़्यालु न करे ॾिनो वञे थो
सो दान तामसी आहे। ओम तत्सत। इहो टिनि प्रकारनि जो नालो थियल आहे। उन मां ई सृष्टि जे आदि में वेद ब्राह्मण ऐं यज्ञ रचिया विया आहिनि। इन करे ब्रह्मवादी शास्त्र विधि मूजिबि यज्ञ दान ऐं तपस्या जूं क्रियाऊं ओम उचारण सां शुरू कंदा आहिनि। मोक्ष जी इच्छा रखंदड़ फल जी आस बिना तत् उहो परमात्मा ई आहे। ईअं चई नाना प्रकारनि जूं यज्ञनि ऐं तपस्याउनि जूं क्रियाऊं कंदो आहे। ऐं पाठ सत्य भाव ऐं श्रेष्ठ भाव में सत्य शब्द चवंदा आहिनि। उत्तम कर्म में बि सत्य शब्द इस्तेमालु कंदा आहिनि। यज्ञ दान ऐं तपस्या में स्थिति जे पके रहण खे बि सत्य चवंदा आहिनि। उन ईश्वर अर्थ कयल कर्म पक ही पक सत्य चया वेंदा आहिनि। हे पाठ श्रद्धा बिना हवन दान तपस्या या ॿियो जेको बि कयल कमु असत चयो वियो आहे उहो न हिते न मरण खां पोइ लाभदायक आहे। इन करे सत्य स्वरूप परमात्मा जो चिंतन करणु लाज़मी आहे। ओम तत्सत। श्रद्धा त्रय विभाग नाले 17 अध्याय पूरो।